अरे बा अरे माता तो ही तो मोहर सहारा तो ही मोर सांग साथी बंधु बांधव सब किछि तो अच्छो बोली तो हे जाए मो बंची ताए नहेले केबेटो मरी सारंती कहीं ना तते टिके पाई गले ना ए मनटा बेस फुर्ती लगे मत के शांति माइल टिके अधिक हो गलानी कौन प्रकृत मो हलुची ना ए दुनिया हलुची मो तो किसी जानी पारुनी से चाह भी है ना कहीं बहुत कष्टे मष्टे घर को पहुंची जाइए सेटा मो पाई यथेष्ट हे मारुपाली मारुपाली ए रूपा भाणजीटा को एते जोर डाकुची हेले से मो डाक को जमार शुणुनी घर भीतर कण कर जाने ये तो जोर डाकुची हेले से मो डाक को जमार शुणुनी ए मारुपाली मारुपाली ए रूपा भाणजीटा कण कर जाने ये तो जोर डाकुची हेले मो डाक कौन ता कान को शुभा जाऊँ ना है ये तो पार्टी ने डाकुची हेले मो डाक को से जमार खातिर करूनी मामू कौन होची मामू एते जोर दे डाकुछ कौन पाई नहीं रे बा से किछि न मामू तुम आज पुणी मत पी घर को आसिछ नहीं रे बा सांग साथी मानक सहित टिके मिसी गली तो से पी देछि हेले हेले तो जमार चिंता करना चल घर भीतर को चल कौन किछि रोसई करिछु मत टिके खाइबा को दबो आज घरे किछि भी रोसई हेनी कौन अछि जे रोसई करी के देबी खाइबो जहा किछि टंका पैसा थिला सब तो मद पानी रे खर्च कर दे चलनी आज घरे किछि भी रोसई हेनी हेले मो खाइबी कौन जाऊ न जाओ को भाटी को जाओ नहले को कोठी को जाओ पेटे मद पी आराम रे सोई पड़ीबो कौन हैला मामू तुमको बारंबार मना करवा सत्य मध्य तुम्हें मो कथा को ठीक से बुझी पारुछ ना नहीं मद जे देह प्रति केते क्षतिकारक से कथा कौन तुमको जना नहीं कौन हैला मद कौन खराब जिनिस सोते किए कहिला ये मद खराब जिनिस बोली कौन हला मद कहूची ए मद आद्य खराब जिनिस नहे बोली कहूची ना कौन मद खराब जिनिस बोली ए मद जदि खराब जिनिस होइथांता कौन हला ताहेले मद विक्रय करिबा पाई सरकार सुजोग देउछि कहिकी कहूछि ना कौन मद खराब जिनिस मामू तुमको बुझी हबनी एई मद पाई जमी बाड़ी जहा खंडक थिला ताकू तो बिक्री कर दे हम बिक्री करी सारिछि एमिति कि घर डिहक मध्य ए जाए बंधा पड़ी हम बंधा पकई सारिछि पुड़ी शेषर कहूछ ए मद को भल जिनिस बोली हेले मामू मु आज किछि सुनिबिनी आज थारु ए मद पीबा बंद करिब ना नहीं हेले मो तोर सब कथा मानिबी ए मद छाड़िबा कथा तो मत जते कहिले भी मो तो कथा को जमार मानि पारी कि मामू काहे कि ना तो बस कथा जानिबो केमिति ए मत अच्छी बोली तो ए जाए मो बंची छी ताल हेले
କେବେଠୁ ମରି ସାରନ୍ତିଣି। ତୁ କ'ଣ ଚାହ ତୋ ଏ ବୁଢ଼ା ମାମୁଟା ସବୁଦିନ ପାଇଁ ମରିଯାଉ ବୋଲି? ନାଇଁ ମାମୁ, ତୁମେ ସେମିତି ବାପା କଥା ଜମାରୁ ତୁଣ୍ଡରେ ଧର ନାହିଁ ମାମୁ। ପିଲାଟି ଦିନରୁ ବାପା ମାଙ୍କୁ ହରେଇଛି। ସେତେବେଳଠୁ ତୁମେ ତ ମୋତେ ସାହାରା ଦେଇ ହଁ ମୁଁ ସାହାରା ଦେଇଛି। ହାତ ଧରି ବାଟ ଚାଲିବା ଶିଖ, ହଁ ମୋ ବାଟ ଚାଲିବା ଶିଖେଇଛି। କାନ୍ଧରେ ବସି ଜହ୍ନ ମାମୁ ଦେଖେ। ହଁ ମୋ ଜହ୍ନ ମାମୁ ବି ଦେଖେଇଛି। ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ତୁମର ଛଡ଼ା ମୋର କିଏ ଅଛି କହିବା? ମରିଯିବା କଥା କହିଲେ ମୁଁ ଜମାରୁ ସହିପାରିବିନି ମାମୁ, ଜମାରୁ ସହି। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏମିତି କଥା ତୋତେ ଜମାରୁ କହିବି। ଯେତେ ଯାହା କଲେ ବି ତୁମେ ପରା ମୋ ମାମୁ। ମାମୁ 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 ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ତୁମେ ମୋର ମାତା ପିତା, ତୁମେ ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବତା। ତୁମ କଲ ମୋ ଠିକଣା, ତୁମ ବାଟ ମୋ ଠିକଣା। ତୁମରି ସେ କଲେ କଲେ ମୋ ଜୀବନ ଦୀପ ଜଳେ। ତୁମରି ଛାଇରେ ବାନ୍ଧି ବସା ମାମୁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ମାମୁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ପିଲାଦିନୁ ମୋତେ ସ୍ନେହ ପ୍ରେମ ଢାଲି ସହିତ ସେ ଯତନେ କରିଛ ଯତନେ ପାଲିଛ ଦେଇକେ ମିଠା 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 କଥା କହି ଝଡ଼ ଝଞ୍ଜା କେତେ ସହି। ଓ ମିଠା ମିଠା କଥା କହି ଝଡ଼ ଝଞ୍ଜା କେତେ ସହି। ହାତ ଫୁଟେଇ ଚାଲିବା ମୋତେ ଶିଖେଇ ଚନ୍ଦ୍ରମଣି ବନେ ଧୋଡ଼ି ନ ବାଟା। ମାମୁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ମାମୁ ତୁମେ ମୋର ସାହା ଭରସା। ଆଉ କାହିଁକି ବାରମ୍ବାର ସେ ବିଷୟ ଗୁଡ଼ାକ ପାଇଁ ଚାଲିଛ? ମାମୁ ମୁଁ ତ ଏଯାଏ ଜାଣିପାରୁନି କ'ଣ ପାଇଁ ଏ ମଦକୁ ନିଜ ଜୀବନ ସାଥୀ ବୋଲି ଭାବି ନେଇ ସାରିଛ। ସେ କଥା ନ କହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି ମାମୁ, ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି। କହିବେ ସମୟ ଆସିଲେ ମୁଁ ତୋତେ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟି ଗୋଟି କରି କହିବି। ହେଲେ ଆଜି ମୁଁ ସେ ସବୁ କଥା
ଜମାରେ କହିପାରିବିନି। କାହିଁକି କହିପାରିବନି ମାମୁଁ? କାହିଁକି ନା ଆଜି ଏ ମୁଣ୍ଡଟା ଜମାରେ କାମ ଦଉନି। ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ, ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବି। ଆଜି ମୁଁ ସେସବୁ କଥା ତୋତେ ଜମାରେ କହିପାରିବିନି। ଚାଲ ମା ଘର ଭିତରକୁ ଚାଲ, ମୁଁ କିଛି ସମୟ ବିଶ୍ରାମ କରିବି। ଠିକ ଅଛି ମାମୁଁ, ଚାଲ ଘର ଭିତରକୁ ଚାଲ।